कैसे कहल बा काहो कहाँ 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 काहो कैसे ए जगह में कम में भइल बारू मथुरा उठला लिगे कसम ए जगह में कम में भइल बारू मथुरा उठला लिगे कसम लाली के कसम उठा लाली के कसम लाली के कसम उठा लाली के कसम तो ताहर लौका तायला मथुरा उठा लाली के कसम ए जगह में कम में भइल बारू मथुरा उठा लाली के कसम पता में साथ रोजो रहेलू फरार हो कौन कारोबार सरकार हो तोहार हो कौन कारोबार सरकार हो तोहार हो बीएससी की तैयारी करता हाँ पता में साथ रोजो रहेलू फरार हो कौन कारोबार सरकार हो तोहार कौन कारोबार सरकार हो तोहार हो कालू पश्चिम टोला भइल ह भसम तोरा उठला लिगे कसम ए जगह में कम में भइल बहरू मथुरा उठला लिगे कसम चलेलू तो चले जैसे चलत रे मिसाइल बा चेक के देखे तारा हेवी प्रोफाइल बा चेक के देखे तारा हेवी प्रोफाइल बा चलेलू तो चले जैसे चलत रे मिसाइल बा चेक के देखे तारा हेवी प्रोफाइल बा चेक के देखे तारा हेवी प्रोफाइल बा हमरो मान कैलू लासाम फसाम तोरा उठला लिगे कसम ए जगह में कम में भइल बारू